त्रिशा रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। कबो करे यार कबो पार करे सखी रे, कबो करे यार कबो पार करे सखी रे। कुशवा हाजी के लइका तीने बार करे सखी रे, आ कोइरिया के बेटा बारे बार करे सखी रे। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। कोडाबा में कोडाबा घुसा के पूछे हाई भूलटे जबाउल भूपुर भूपुर भूते। हाँ कोडाबा में कोडाबा घुसा के पूछे हाई भूलटे जबाउल भूपुर भूपुर भूते। धरे नहीं दम लगातार करे सखी रे, कुशवा हाजी के लइका तीने बार करे सखी रे, आ कोइरिया के बेटा बारे बार करे सखी रे। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। त्रिशा रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। चढ़ली जवानी के कहानी बरियार बा, कोइरिया यार सबा का से रंगदार बा। हाँ चढ़ली जवानी के कहानी बरियार बा, कोइरिया यार सबा का से रंगदार बा। जीरा के समाहमार करे सखी रे, कुशवा हाजी के लइका तीने बार करे सखी रे, आ कोइरिया के बेटा बारे बार करे सखी रे। मायरे कुशवा हाजी तो दर्द कबाड़ देले बा। कहाँ रे?